सुबह उठतो ही पहलो करिया भगवान ना दर्शन अन पछे नाश्तो वास्तो तैयार होतो, नाश्तो वास्तो करन एकदम तैयार है, चकाचबंद नाश्तो कीधो। नाश्तो कर्या बाद में बुक्स बीजी देखी, अपना लाइब्रेरी जावा वास्ते बुक बीजी लीधी, ले करे परो न पछे सीधो आई गयो बारे। बारे आज रो थाने व्यू दिखावे रियो हूँ, किस तरह दिखे है। अठे मारे रूम रे आगे एक पौधो राखोड़ो है, हाँ, इमें तो पानी पड़ियो है, हमें पानी जो नाखवा री की जरूरत नी है। और पछे देखियो कि बारे रो व्यू जो खतरनाक बणियोड़ो है, आज बरसात बीजो तो है नी। पछे मूं हालियो लाइब्रेरी, जाई रियो लाइब्रेरी भणवा वास्ते। आ दोस्तों, मूं जाऊँ लाइब्रेरी पढ़वा वास्ते। पढ़े पाछो 12 बजे आवे रियो पाछो खाणो खावा वास्ते। जातो जातो बीच में रास्ते में भगवान जी रो मंदिर दिखियो, गौ माता पानी पी रही है, तके गाड़ी जाई रही है। मैं जाई रियो हूँ लाइब्रेरी। हेंग लोग पढ़वा आवे रिया है, मूं ही पढ़वा वास्ते लाइब्रेरी जाऊँ हूँ। वो देखो साहब, गाय माता ऊबा है, वो दरवाजो है, वो भोलेनाथ जी रो मोरा मंदिर है। वो सामने एक रोड जाई रियो है, मूं खाणो बीजो खाई करे वापस जाई रियो हूँ लाइब्रेरी भणवा वास्ते। पाछो रिटर्न आऊला शाम रो 8 बजे। वो शाम वेते ही, शाम रो आवतो ही मूं सीधो जाऊला सीधो रूम माथे। पढ़तो पढ़तो मारे वेगी शाम। शाम वेते ही हूँ रह गयो रवाने, रवाने थी हमें लाइब्रेरी थी पाछो रूम में जाई रियो हूँ। थाने शाम रो व्यू दिखाई रियो हूँ कि कंदा गाड़ियाँ हाले रही है रास्ता माथे। आप भी देखो केड़ी लाइटो है। दा आवे तो फॉलो कर दीजो, सब्सक्राइब चैनल।